सही बताओ तनी एगो लड़की बिया तो जैसे वो अपन बॉयफ्रेंड के बारे में बतैलक कि हमार ऐसे वैसे बॉयफ्रेंड रहे, तो हम जेकरा जे भी ओके हम जेकरा बारे में जानी कि एकर पहले से सेटिंग बा चाहे बतियावेला, तो हम ओकरा ओरी नहीं देखेनी। मतलब ओकरा के मान लो कि अपन जेकरा डिस्टर्ब नहीं करनी ना ओकरा के अपन बतियाओ कुछो करो, उससे हमरा कोनो मतलब नहीं है। तो वो हमरा के बतैलक तो हमरा से बतियाओ मीठा मीठा बतियावत रहे लड़किया, मीठा मीठा बतिया के हमरा के लिखलक 1 4 3। तो हम कहनी कि इसके बारे में एकरा बारे में हमरा कुछ मालूम नहीं है, हमरा इतना न बुझा सही आई लव यू होलै। तो हम कहनी कि ना बुझा, फिर एक दिन करत करत 2-4 दिन चलल, फिर एक दिन में लिख दिलक आई दिल बना के एल। तो हम कहनी कि हमें इंग्लिश नहीं आता है, मेरे को कुछ पता नहीं है। तो एक दिन ऐसे ही करत कुछ दिन तक चलल, चलो फिर एक दिन बोलक इंसान जिससे प्यार करता है उसे परवाह ही नहीं होता है। तो हम कहनी कि मान लगे तोहर बरले बा, फिर हमरो के फंसेबू तो ठीक ना हो। तो हम ओकरा के कुछ न कहनी, ओहू पर कुछ रिप्लाई नहीं देनी। तो एक दिन वो कहता तुम भोले हो, तुम्हें कुछ समझ में नहीं आता है, तुम्हें कुछ पता नहीं है, तुम किसी से प्यार किए कि नहीं, ऐसे हम बहुत सुने लग। फिर हम कुछ रिप्लाई नहीं देली। तो फिर अब बात नहीं होला हमरा ओकरा से, अब वो हमरा से ना बोले। तो अब ये इतना कहा चाहत नहीं है, मान ला कि तू दूसरा से बतियाते बारू, हम भले सिंगल बनी तो हम सिंगल बनी, तू अपन बतियाव, फिर हमरा के काहे पुकार चाहत तारू। तो ऐसा ही मारे का नहीं बोलक। तो ये कहता नहीं कि वीडियो अच्छा लगल तो कमेंट, स्टोरी अच्छा लगल तो कमेंट शेयर सब्सक्राइब कर देम और प्यारा सा एक लाइक कर दे हम। बाय।